ए बहिन, आजकल ऐसन जुग जमाना आ गइल बा। आजकल के बहुरिया सूरज उगले तक सूतल रहनी, तनको लाज शरम नइखे, छोड़ बढ़ के कोनो लिहाज ना बा। सही कहा थो बहिन। एना लोग के रोका टोका कुछ गुण सहूर सिखावा त मुंह नोचे के तैयार रहली। एना लोग के तो कुछ बोले लायक नहीं। काहे नहीं बोले लायक है? अरे ना बोलने के नतीजा बा जौन लोगन का पारे पे चढ़ के नाचत बाटिन हो। देख ला हमारो घरे में दो जने हैं। अरे का मजाल है कि दो जने चुप बोल दे, जबान खींच के ना हाथे पैथाई देव लोगन के। हाँ ठीक है कहत बानी, आपके पतो बहुते लायक बिया। अरे लायक ना बाड़ी, वो लोन के हम लायक बना के रखले बाड़ी। अरे शासन में रखीला, शासन में। हाँ अजय शासन में ना रखी ना वो भोगी। हाँ तो लोन के कहिला कि लगाम टाइट रखल करा लोगन। हाँ तो दीदी यही तरी लगाम खींच के रखिया। अरे तो इतना मत खींच दिया कि नकिये छीना जाओ। यूं बोल ले। मेहरारून में बोलल जरूरी बा। चुपचाप बैठ के सुरती खा। अरे तोहा का पता बा कि बिटिया पतो कैसे रखल जाला? हाँ हम तो बेवकूफ बटले बाड़ी, तोहन लोग ये विषय में PhD न करले बाड़ू। इनकर यही आदत बा बहनी, बिच्चे में टिबिका बतावा। मेहरारू में इनके बोला के चाहिए ना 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 बतावा, मन से दू हवन ना इनके इकुल बात सुनना के चाहिए। हाँ अब थोड़ा आराम बा ना जी? हाँ पहले से आराम बा। अरे राम रे राम, हाई का होता हो? हाँ लाश शर्म कुल घोर के पी गलवा का लोगन? हाँ खुले आम गोड़ दबावल जाता हो। इनकर लोगन का देखा बड़ा मन बढ़ गल बा। अम्मा जी वो कहा कि इनकर पैर में दर्द होत रहे, यही खातिर हम तेल गरम करके मालिश करते। अरे पैर तो हमारो दुखाता, हमारो पैर कब दबावेलू? हमार पैर दबाव के तई तोहलन के हाथ में लकवा मार जाला। छुट छोड़ा के भागे लगेलू। हमार गोड़ दबाव के तई तोहलन का जांगर जड़ जाला। ए माय का छोट छोट बात के बखेड़ा बना देवेलू। चुप कर ना लायक, हम बखेड़ा बनाओ थई। कबो मेहरी से कहले कि जो माइयों के गोड़ दबा दे, हमार तो गोड़ ना दबाओ कबो। अरे हमरा कहे के का जरूरत बा, वो तो ऐसे ही तार पैर दबा देवेली। अच्छा आज से 2 बेर दबाइए, ठीक बा? रहता हमके केहू के सेवा पानी ना चाहिए। हमार भगवान ऐसे ही हाथ पर सलामत रखा, हम अपन देख ले। अब तो हम लोगन अपन देख ला। बड़ा है ना गोड़ दबावा वाला। दबावा गोड़ उनकर। अरे बैठ के दबाओ गोड़, कहीं खड़ी हो गईलू? दबा दे बढ़िया से उनकर गोड़। ए भोजी, एक गिलास पानी दाना, बहुत तेज प्यास लगल बा। अच्छा ले। का भल बबनी, कुछ लागल बा का? माई, ए माई, का भइल रे? हे नहीं आवता? का भर घर कपारे चढ़ले बड़ी रे? ई देखा अपने बहुअन के करतूत, ईबा लोगन के सफाई। अरे महारानी लोगन, ई का हो? ऐसा ही बर्तन मजाला? ये नैहरे से सीख के आयल बाड़ू लोगन? माई तोहारी ये सिखाउले हईन? अरे अम्मा जी, हाथ में साबुन लागल रहला, वही के दाग है, झूठ नहीं खे लागल। बस हमारा के लौकत बा, हम आन्हर नहीं की। कान खोल के सुन ला लोगन, आज के बाद ऐसा झूठकन बर्तन मजलू लोगन ना तो हमसे बुरा क्यों ना होई। हाँ नहीं तो पहला लोगन फिर से कुल बर्तन धोआ लोगन। चल ले जैसे जायदा छुटकी, उनकर बेटी भी एक दिन ससुराल जाई ना, तब उनकरा के पता चली